क़दीम शायरी जे माहिर सोने उसलूब जे धनी सिंधियत की संगत सिंध जे रूरवां साईं अहमद सोलंकी साहब की सदारत में कुनरी में पंहिंजे नौजवान कास जे दोस्तन जे सॾ ते शेर पढ़णु आयो आहियां। बल्कि नियत जेका अचण जी आहे त उहा कुनरी जे दोस्तनि खे, कुनरी जे शऊर खे, कुनरी जे तख़युल खे ॿुधणु हुयो, ॾिसणु हुयो, पसंदि हुयो। साहिब सदर जी इजाज़त सां मुंहिंजो शेर पढ़णु हस्बे रिवायत काफ़ी ख़ूबसूरत तरह तरह जा लतीफ़ साईं जो बैत यादि अची वियो त जीव सभु कनि जीव सी दर्शन धारो धार या गुल गुल पसी ॿोधड़िया घणा न भाइज सही सुञाणे दीव आहे हिकिड़ो। अहिड़ी ख़ुशबू महसूस थी कुनरी जी सरज़मीन ते हिन मदर मांडाण में। गज़ल जा चंद शेर आहिनि। वड़ वकड़ वट थी पियो अथसि। वड़ वकड़ वट थी पियो अथसि छा चवे। वड़ वकड़ वट थी पियो अथसि छा चवे। हियाऊं मंझि फट थी पियो अथसि छा चवे। जेतिरो वाधू हुओ दिलि खे अॻे, जेतिरो वाधू हुओ दिलि खे अॻे, ओतिरो घटि थी पियो अथसि छा चवे। झूर हथ में जाम हो कंहिं वक़्त खां, झूर हथ में जाम हो कंहिं वक़्त खां, अॼु किरी चट थी पियो अथसि छा चवे। ही ज़मानो शोर हिन जो बेसुरो, ही ज़मानो शोर हिन जो बेसुरो, ॼण ॻिची घटि थी पियो अथसि छा चवे। ॻोठ वारो घर पुराणो हो कचो, ॻोठ वारो घर पुराणो हो कचो, हाय डही पट थी पियो अथसि छा चवे। हिकु सियाणो यार हो मंसूर जो, हिकु सियाणो यार हो मंसूर जो, सो सफ़ा जट थी पियो अथसि